दिया है। श्री गुरु चरण सरोज में निवन करूं कर जोड़, राम नाम की भुरकी लेवे सो मेरा सिरमोर। इण राम जी रा नाम री भुरकी ने कोई धारण करे तो महाराज के म्हारा सिर रा मोर है। जो भी राम राम केवे है वे म्हारा सिर रा मोर है। ब्रह्मा विष्णु देवता सिमरे सकति महेश, राम नाम जां दिन जप्यो, धरणी धरी रे फनेस। तो सतगुरुदेव समझावे है, जो तीन लोक री रचना करण आळा ब्रह्मा जी महाराज, प्रतिपालना करण आळा भगवान विष्णु और संहार करण आळा भगवान शंकर है और शक्ति आदि भवानी शक्ति है, वे भी इणी नाम ने धारण करियोड़ो है। वे ही और राम राम कर रिया है, राम जी रो नाम ने वे भी ले रिया है। काशीपुरी कैलाश माही, शंकर नाम सुणावे होही। सुण सुण नाम परम गत पावे, भाग भला सो मुख सूं गावे। तो आज सतगुरु सुखराम जी महाराज फरमावे, काशी रे मायने, पुरी रे मायने, काशीपुरी कैलाश माही, कैलाश रे मायने, कोई नाम सुणावे आई, जो राम जी रो नाम है, ओ ही नाम सुणावे। सुण सुण नाम, इण नाम री महिमा बतावे, इण नाम रो पराक्रम बतावे। सुण सुण नाम परम गत पावे। अरे जिणी गति रुकी है, वे सुणने मात्र सूं वेणी गति रे री है। सुण सुण नाम परम गत पावे और भाग भला सो मुख सूं गावे। अरे जिणा भाग्य भला जबरदस्त बलवान है, जो मुखारबिंद ऊं राम जी रो नाम ने गा रिया है, वे राम राम के रिया, बोलो राम। तो यूं आए थे राम जी रो नाम इतो भारी पराक्रमशाली है। तो जैसी जन की भावना, वो नाम कितना कितना काम करे कि जैसी जन की भावना जैसा ही हर होय। अरे जेड़ी भावना रेवे संतां री, जो नाम लेवण वाळा री, जेड़ी भावना रे जेड़ी काम कर लेवे। जैसी जन की भावना जैसा ही हर होय, हर परमात्मा ने वैसो रहणो पड़े। जैसी जन की भावना जैसा ही हर होय, साहिब बिना सुखराम के दूजो सुण्यो न कोई। उण परमात्मा रा अलावा दूसरो कोई है ही नहीं। तो ई वास्ते ओ नाम परसित सिंवरियो 7 दिन। अरे परसित है परिषद, वो 7 दिन धारण करणा सूं उणी परम गति हुई है। ई नाम ने धारण करियो, ई नाम ने कठों धारण करियो, कुण धारण करायो इने? वेने उपदेश कुण दियो राम जी रो नाम रो? अरे उण नाम ने पहला जन्म रे मायने कुण दियो? हाँ, पहला जन्म रे मायने जिण टेम रा माता पार्वती ने ले गया हा उपदेश देवणे वास्ते, उण टेम रा मायने सुआ रा रूप दो वींदा हा पीपळ रे मायने। तो एक तो विकसित हो, वो तो सुखदेव मुनि बण गयो, वो तो उठने चलियो गयो। और दूसरो ईंडो हो, वो भी उड़ने की कोशिश करी, अर्ध विकसित हो, उड़ नी सकियो। जण कियो, भैया मेरो साथ कर बाबा मने मारी, जब मैं इण जूण में थारो साथ नी कर सकूं, दूसरी जूण में मैं थारो कल्याण कर देऊं। तो वे ही राजा परीक्षित रिया और सुखदेव मुनि वेने ज्ञान दियो है। तो ई वास्ते महाराज फरमावे, परसित सिंवरियो 7 दिन, अरे खट दिलीप एप जाम, अरे राजा खटांग हा, राजा खटांग, बड़ा सूरवीर राजा हा। देवता और राक्षसां रे लड़ाई वेगी, उणां मायने देवता री हार रेवणे लागी। जणे वे विचार कियो, कोई मृत्युलोक रे मायने के ऐसो कोई जन है सूरवीर जो आपणी सहायता रे मायने आ सके। विचार करे जण कियो रे खटांग राजा है। जणे वेने अरज करी कि मारी हार रेवी है, आप मारी तरफूं चालो। जणे वे गया और वे राक्षसां ने मारिया, राक्षसां री हार रेवी और देवता री जीत रेवी। जणे देवता कियो कि आप अच्छो काम करियो हो, ई वास्ते कोई न कोई मारा कनूं वरदान मांगो। जणे कियो कि मैं थोड़ा जीवन वास्ते कांई वरदान मांगूं? जणे कियो, हे राजा, दो ये मुहूर्त, 2 ही घड़ी रे बाद में आपरो हंसमो आ गयो है। इतनी टेम रे मायने तो वे कियो कि मैं नहीं मांगूं, और अब देवता ने कहे कि मने जल्दी हूँ जैसे ऐसो वरदान देवो, मैं मारे घरे पहुंच सकूं। जणी कियो, हे राजा, ओ तो काल समो कोई टले है न टार्यो। तो राजा, वो काल तो वटे ही आई, अटे ही आई। इनो कई विचार करियो हो कि मेरे घरां पुरुष एक भारी, जाकी चरण शरण हम लेवां। मेटे आ काल मेट दे और मने परम पद री प्राप्ति रे जाई। जणे वे है वण राजा ने खीर पिलक रे मायने वने घरे भेज दियो। घरे भेजता ही हाकियो बाकियो रियोड़ो राजा अंदर रे मायने भय उत्पन्न रियो। जणे महाराज कियो, हे राजा, कई रण में भागो, कई हारिया देव दैत कोई लागो, कई देवता री हार रेगी है, कई थारे लारे है कोई दैत्य लागो। हो महाराज नहीं रण भागो, जीत्या देव दैत नहीं लागो। हो महाराज काल निकट आयो महाराजा, जन्म हीण गयो जन्म अकाजा। मारो काज है, अकाज है गयो, मैं नाम नी लियो, मने भक्ति रो भेद देवो। जणे उण टेम रा एकंतर बैठाई और ओई राम जी रो नाम, ओई राम जी रो नाम रो भेद दियो, तो 2 घंटा रा मायने है उण राजा ने है उण परम पद री प्राप्ति हुई। तो महाराज के ऐसो जबरदस्त वो नाम है, तो इन नाम ने रटण वाला ब्रह्मा विष्णु देवता सिमरे शक्ति महेश, राम नाम जां दिन जप्यो धरणी धरी रे फनेस। अरे फनेस केवे शेष जी महाराज ने, वे भी नाम ने रट रिया है। उण नाम रा प्रताप सूं वे धरती ने अधर है, वे धारण कर रखी है। तो महाराज केवे है, धर्म सनातन ठेठ सूं नवो पंथ केवे नीच। ओ तो ओ पंथ ओ रस्तो जो राम जी री भक्ति रो भेद है, ओ तो आदि अनादि सूं चलतो आ रियो है। और कोई केवे नवो है, कोई केवे नवो है, तां गल जमरो फांस दे नाके नरकां बीच। उणने गला रा मायने जमराज जी फांसी दे और उण नरक में जाणो पड़ी। ई वास्ते महाराज केवे राम जी रो नाम सबाऊं ऊंचो नाम है। अरे महाराज केवे है दूसरा नाम रे मायने छोट लागे, वे नाम ने हर एक जगह पर रट नी सकां। और ऐसो जबरदस्त वो नाम है, वो पवित्र नाम है। कंधा रा माथे मुर्दो है, मुर्दो, वटे भी आपां कई केवां राम राम सत्य है? वटे भी केवां राम राम सत्य है, तो इणो मोटो कोई नाम है नहीं। अरे कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर उतरो जन पारा। महाराज केवे इने सुमर सूं सुमरण कर, इने भवसागर सूं पार रे जाओ। तो महाराज फरमावे है कि राम नाम सत मंत्र है, पापी केवे रे फितूर। जो पापी है, जिणा मुखारबिंद ऊं राम नी निकले है, वे कहे तो फितूर करे। फितूर करे तो महाराज के लख 84 जूण में वे भुगते बेसूर है। तो राम राम रटे ने फितूर बतावे, तो महाराज केवे कि उणां ने 84 रे मायने इने भुगतणो पड़ी। तो महाराज केवे है, वो नाम ऐसो जबरदस्त है, या नाम री महिमा इतनी जबरदस्त है, और नाम निज नाम प्रगट रे जावे। तो महाराज केवे है, जन्म मरण सूं रहित रे जावे वो प्राणी। तो प्रगट साचा पंथ को ले भुरकी को नाम। मैं इने भुरकी नाम हूँ, वो प्रगट रे मायने है, सच्चो रस्तो है, तो इने भुरकी नाम दियो हूँ। इण भुरकी से सो उजरिया, सो वरणे सुख राम। इण भुरकी हूँ जिणो जिणो भी उद्धार रियो, विण संतां रो मैं बखान कर और मैं बता रियो हूँ कि राम भजन का मरम न जाणे, देखो जगत अज्ञानी। इणो मरम, इणो रहस्य जो नी जाणे, तो वे संसार रे मायने अज्ञानी है, जो इना रहस्य ने नी जाणे, इना पराक्रम ने नी जाणे, राम जी नाम री भक्ति रो। तो महाराज केवे, कोई इस राम भजन का मरम न जाणे, देखो जगत अज्ञानी। कोई केवे पाखंड, कोई केवे भुरकी, कोई केवे मुई फेनी। कोई तो केवे वो पाखंड है, कोई के फितूर करे। तो महाराज के की भी केवो, मारे तो इनो नाम रो मारे कने भेद है, इन भुरकी ने धारण मारे करियोड़ी है। तो महाराज के पाखंडी केवो तो मैं पाखंडी हूँ, क्योंकि मैं राम राम रट रियो हूँ। मैं पाखंडी, मैं पाखंडी, ऐसा पाखंड मेरे। थां पाखंड के रिया हो मने, तो मारे तो एड़ो पाखंड है, ऐसो पाखंड है कि राम सिमरतां कबहु न फिरसी, लख 84 फेरा। अरे जो राम जी रो सिमरण करी ही, वे लख 84 रे फेरे मायने आवे ही नहीं। तो ईं वास्ते मारे तो ऐसो पाखंड है, थे भी इन पाखंड ने धारण करजो। मैं तो फेनी, कोई के मने फितूर करने वालो है, तो महाराज के ओ ही समझ लो कि मैं फितूर कर रियो हूँ, हैं? तो मैं तो फेनी बाबा फेनी, मैं तो ऐसा फेन चलाऊं। मैं एड़ो पाखंड कर रियो हूँ, मैं एड़ो फितूर कर रियो हूँ, ऐसा फेन चलाऊं। लख 84 जीव पड़त हैं, जाकूं मोक्ष मिलाऊं। मैं तो ऐसो फितूर करने वालो हूँ, मैं तो ऐसो फेनी हूँ। तो ईं वास्ते महाराज फरमावे, जो जीव लख 84 में पड़ रिया है, वेने फितूर समझाई, इनो भेद दे और मैं लख 84 हूँ अलग कर दूं वेने। तो महाराज फरमावे है, इन भुरकी सनकादिक भरम्या। और ये जो ब्रह्मा जी रा मानस पुत्र है, वे भी इन भुरकी रे मायने भ्रमित रह गया, इन भुरकी ने धारण कर लीवी। अरे वे सदाई बालक अवस्था में रहता हा, और जटे ही भी सूत जी महाराज कथा करता, एक टाइम प्रयाग रे मायने, एक टाइम बैकुंठ रे मायने, एक टाइम मृत्यु लोक रे मायने, जटे भी वे भक्ति रो भेद देता हा, राम राम करावता हा, संगत करता, तो वे सनक सनकादिक जो ब्रह्मा जी रा मानस पुत्र हा, वे नी संगत रे मायने वे जाता, ऐसा वे भुरकी रे मायने भ्रमित रह गया। एड़ो वेना कने, क्योंकि वो तो नाम ही ऐसो है, तो ईं वास्ते महाराज केवे है, वो वशीकरण नाम है। कई नाम है? भुरकी केवे वशीकरण। अरे वश में करने वालो नाम है। जो भी इन नाम ने धारण कर ले, उन प्राणी ने वश में कर लेवे। तो इन भुरकी सनकादिक भरम्या, साध संगत ही भावे। सूत कथा, सूत जी महाराज री कथा, सूत कथा सुण जाय पियाला, सांझ बैकुंठां जावे। आ भुरकी शंकर उर धारी। कुण? भगवान शंकर। नाम री प्रतीत रे मायने पहलम पौध रामचंद्र जी महाराज भी महादेव जी रो ही बतायो है। नाम प्रताप रे मायने वे भी सबम पहलम पौध नाम किनो बतायो है? महादेव जी रो बतायो है। अठे सुखराम जी महाराज भी कह रिया है, आ भुरकी शंकर उर धारी, उनके हृदय में धारण कर ली। जग में निर्भय होई, पार्वती के नैया भुरकी, मर मर जावे सोई। तो भगवान शंकर कने ओई भुरकी रो भेद हो, जिसु वे अजर है, अमर है, और पार्वती कने वो नाम कोनी। नाम नी लेणा सूं वा जन्मे और मरे, जन्मे और मरे। एक समय री बात है, नारद जी महाराज पार्वती जी ने केवे के माता, थारा हूँ कई जो भगवान कोई नाम छाने राखे कई, थारा हूँ कोई चीज छाने है कई? के नहीं, मारो तो कोई चीज छाने कोनी। कोई चीज छाने कोनी। जणे कियो आ बात बताओ कि भगवान शंकर रे गला रे मायने माला केनी है? कि आ तो मने नी बताई। कि अबे ध्यान खुले भगवान रो, उण टेम रा पूछ लीजो। ध्यान खुलियो और कियो, भगवान, मारा इतो कई चोचो राखो, कई चोचो राख्यो कि आपरे गळा रा मायने माळा केनी है? कि है थारा माता। जण कियो, मारा माता? के हाँ, थारा माता। कि एक बार जन्मे मरे उणी मुंडकी मैं धारण कर लूं। कि आप? कि मैं तो अजर अमर हूँ। कि वो अजर अमर कीकर हो? कि मारा कने वो परमात्मा रो नाम, साहिब रो नाम है। कि मने आप क्यों नहीं बतायो? कि उत्तम पुरुष को द्रम होई, पूछा बिना न केवे कोई। अब देवी निज नाम बताऊं, तेरो जामण मरण मिटाऊं। तने मने पूछ्यो कदी भाई, अबे पूछ्यो भगवान तो अबे थारो जन्म मरण मिटाऊं। उण टेम रा मायने कैलाश पर्वत रे मायने ले गया, जटे आज लोग जावे नी अमरनाथ, हाँ, वटे वो नाम सुणायो, वटे नाम सुणायो, वटे कटे सुणायो नाम, एक पीपळ रो रूंखड़ो हूकोड़ो, उणे नीचे बैठ और शिला पड़ी ही पत्थर री, उण माथे बैठिया, कने गाय ही मरियोड़ी, हाडका पड़ी ही। देखो इण नाम रे मायने कैसो पराक्रम है, जो जड़ जीव है वे भी सरजीत रहेगी। तो उण टेम रा जो नाम रो उपदेश दियो, उण टेम रा मायने सरजीत रे सुवा रा रूप हूँ हुंकारो दियो और माता ने नींद आयगी। देखो, नींद री गोली भी है, राम राम करे जिने। राम नींद नी आवे नी तो राम राम करो, नींद आ जाए। तो ई वास्ते माता ने आयगी नींद और वो हुंकारो दे दी, जणे के मारो नाव चोर लियो। जणे शिव सिचाणो पीछे भागो। तो शिव जी सिचाणा रूप, शिकार रूप धारण कर और पाछे भाग्या के मारो नाम ने चोर लियो। देखो, ई नाम रो पराक्रम, तो जो हूकोड़ो ठूंठो हो, पीपळ रो रूंखड़ो, वो कल्पवृक्ष से समान रह गयो। और कने गाय पड़ी ही, गाय रा हाडका पड़िया हा, वे कामधेनु गाय वेगी। और जो शिला ही शिला, वा पत्थर री शिला, वा पारस री शिला रहेगी। ऐसो जबरदस्ती न मायने नाम रे मायने पराक्रम है। तो इणी तरह शिव जी कने भी नाम हो और माता पार्वती जी ने भी इण नाम रो उपदेश दियो। तो महाराज कई समझावे है कि या बुरकी शंकर उर धारी, जग में निर्भय होई। पार्वती के नैया बुरकी, मर मर जावे सोई। तो ई वास्ते वा बार बार जन्मती और मरती। तो अबे महाराज फरमावे है, कई अनेक संत, कई अनेक जन, कई अवतार जो धारण करने आवे है, वे भी इण नाम ने धारण करियो है। अरे लक्ष्मण जी किणो अवतार हो? शेषनाग रो अवतार हो नी। तो लक्ष्मण राम बिचारी बुरकी, वशिष्ठ मुनि पे आया। रामचंद्र जी जो मर्यादा रा अवतार लेने आया हा, वे भी जाय और अपणा गुरु वशिष्ठ जी महाराज कनो भक्ति रो भेद ने धारण करियो। वटे कई नाम बतायो कि अड़ा पींगला सुखमणा ब्रह्म मिलन को ध्यान। अरे राम राम रट और अड़ा पींगला सुखमणा ने जागर कर, कोई उण ब्रह्म में मिलन रो ध्यान है, वो भी भेद वशिष्ठ जी महाराज रामचंद्र जी ने बतायो। कि सतगुरु कृपा लेकर दीनी, केवल माय मिलाया, हनुमान सीता पे बुरकी। इण बुरकी ने जो वशीकरण नाम है, जो वशीकरण मंत्र है, इने हनुमान जी महाराज भी धारण करियो। हनुमान जी महाराज कणे धारण करियो? जिण टेम रा मायने है हनुमान जी महाराज माता सीता री खोज में गया और अशोक वाटिका रा मायने, लंका रा मायने है, ओ नाम दियो। वे सूक्ष्म रूप में जाइने वटे नमस्कार करी, राम राम करियो। जण कियो, आओ हनुमान जती। कियो, हे जती हनुमान, तू आव, तने मैं एक मंत्र देऊं, जिणसूं मारो हने मरे कोई, मोय तो भरोसो करे काज सिद्ध कारही, थारो भी सिद्ध कार्य रह जाई, उण टेम रा हनुमान जी महाराज मैंने भी इण बुरकी रो भेद माता सीता दियो हो। ऐसो जबरदस्त मंत्र है, वशीकरण मंत्र है। इणा मायने नाम रे मायने ऐसो मंत्र मायने पराक्रम है, ऐसा वे गरक रह गया, पूरी लंका ने जलाई दी। जलाई कि नहीं जलाई लंका ने? नाम रो प्रताप हो। और तो हनुमान सीता पे बुरकी। सीता माता ने ज्ञान कुण दियो? सीता माता ने कुण ज्ञान दियो? राजा जनक। वेना पिताजी, वेना कने भी भक्ति रो भेद हो। राजा जनक विदेही जन हा और माता सीता भी विदेही ही। विदेही रो मतलब है देश सूं अलग। जो आत्मा रो जो निरंजन निराकार पद सतपद है, वेणो ध्यान, वेणो ज्ञान सीता माता कने भी हो। और वेणो ज्ञान, वैसो ज्ञान वेना पिताजी जनक राजा हा, राजा जनक ने भी वो ज्ञान हो। राजा जनक ने कुण ज्ञान दियो? राजा जनक रा गुरु कुण हा? सतगुरु कुण हा? हाँ? सतगुरु नवजोगेश्वर। हाँ, ने गुरु? गुरु तो अष्टावक्र। हाँ, ये बात। अष्टावक्र जी गुरु हा। और सतगुरु कुण हा? नवजोगेश्वर। नवजोगेश्वर आविया, देण जनक कूं ज्ञान। तो इण वास्ते सतगुरु हा राजा जनक रा नवजोगेश्वर। नवजोगेश्वर कुण हा? भगवान ऋषभदेव स्वामी, प्रथम तीर्थंकर केवली भगवान, वेना नव पुत्र हा, नवी जोगेश्वर हा, जको वे भी केवली भगवान था। तो वे राजा जनक ने ओ इना केवली भक्ति रो भेद दियो। तो हनुमान सीता पे बुरकी, लक्ष्मण कूं फिर दीनी। अरे लक्ष्मण जी महाराज ने भी आ भक्ति रो भेद दियो। कुण दियो? जिण टेम रा मायने रामचंद्र जी लंका ने जीत ने वापिस आया हा। मारे दूजी प्रॉब्लम। तो कई है, जिण टेम रा हनुमान जी महाराज वापिस आया, रामचंद्र जी महाराज लंका ने जीत ने, जणे जेड़ो जेड़ो काम करियो हो, उण मुताबिक सबां ने इनाम दियो, इनाम। तो अपना खास गला री माला ही, वा गला री माला हनुमान जी महाराज ने दीवी। तो हनुमान जी महाराज वेने मिणिया ने देख देख, दांता हेठे देख देख ने फोड़ ने फेंक रिया है। जणे लक्ष्मण जी विचार करियो के करोड़ करोड़ रुपया रा नग है, इना मायने बांदरा बुद्धि आई गई है, फोड़ फोड़ ने क्यों फेंक रिया है? पूछ्यो जाई ने, जणे कियो इना मायने राम नाम देखूं बिना फोड़ूं फेंकूं, आ तो काई बेकामी बेगार ही, मैं इमें राम राम नी देखूं, ए वास्ते फोड़ ने फेंक रियो हूँ। जण थाणा शरीर ने क्यों राखो, इना मायने कई राम है। जण वे झुंडपरी ने सुनाई, रंकारी धुनी ने सुनाई है। तो ई वास्ते महाराज फरमावे है। और जण कियो ओ नाम थाने कने कठूं आयो? के मारे कने ओ नाम, लक्ष्मण जी पूछ रिया है हनुमान जी महाराज ने के थाने कने ओ नाम कठूं आयो? के सीता माता कनूं आयो। के मने इनो भेद देवो। के नहीं, बूझो सीता माता बूझो, पंजो सिर धारे ही, थाने सिर माथे पंजो धारण कर और सीता माता वो उपदेश दी। जणे आज काल करता दिन बीत गया बहुत है, तो आज का काले पूछूं, आज पूछूं, काले पूछूं, इण तरह दिन बीत गया। अबे जिण टेम रा मायने सीता माता पति नु प्राप्त होयोड़ी ही, वापिस पति कनो वेर मांगियो, हे माता, मारो कार्य अठे संपूर्ण हो गयो, अब मने वापिस आपरी गोदी रे मायने लेवो। उण टेम रा मायने जावण लाग्या, उण टेम रा लक्ष्मण जी महाराज पूछ्यो के मोकूं हनुमान कयो, सीता माता ज्ञान बूझो, आज काल करता दिन बीत गया बोर ही। अबे किने बूझूं, दूसरो नहीं सूझे कोई। अबे माता मैं किने बूझूं, दूसरो मने सूझ ही नहीं रियो। तो ई वास्ते कई पूछो, जणे कियो मने वो ज्ञान बताओ, विदेही रो ज्ञान। जणे कियो हम भी माया तुम भी माया, माया रावण रागो। अरे मोसुं गुंज करो तो बाला, सूक्ष्म भेद सुं लागो। और सूक्ष्म भेद, सूक्ष्म आत्मा री चेतनता द्वारा उण देश रो अनुभव करियो जावे है। वो भेद लक्ष्मण जी महाराज ने भी सीता माता दियो है। ऐसो जबरदस्त वो राम जी रो नाम है, वे भी इण मायने बस में रह गया राम जी रा नाम में। जिसूं कही रियो, लक्ष्मण को फिर दीनी, तीनूं चूर चढ़िया गढ़ 34। तीन कई चूरिया, खंड, पिंड और ब्रह्मांड, इणो चूरण कर और विने अगम देश री प्राप्ति रेवी है। तीनूं चूर चढ़िया गढ़ चौथे, बूझ्या प्रगट की बूझ। तांई वे कोई ने भी बतायो भी है, भेद भी बतायो। तो महाराज फरमावे है, ओ ऐसो जबरदस्त नाम है, ओ वशीकरण नाम है। गोपीचंद भरतरी दोनों, गोपीचंद जी और भरत जी, इणा कने भी वो नाम हो। कुण आया? मामा भाणजा, दोनों ही मामा भाणजा। तो गोपीचंद भरतरी दोनों गोरख चरणा लागा। ज्यूं आ कई भुरकी, ज्यूं आ भुरकी ही त्यूं ही लीनी। अरे जिण मुताबिक वो भेद है, उण मुताबिक उण भुरकी रा भेद ने वे धारण करियो। जुरा मरण भव भागा, अरे जिणसूं वेणो जन्मनो मरणो ओ खत्म रह गयो वेणो। तो महाराज अनेकों अनेक संतां रो वर्णन कर रिया है, जो जो भी नाम ने धारण करियो है। मछंदर के आही भुरकी, ठीकर ले उर धारी। अरे मछंदर जी किणा गुरु हा? गोरखनाथ जी रा गुरु हा। और गोरखनाथ जी, मछंदर जी गोखरू देश में गया, कांगरू देश रे मायने गया। वटे है, वेणा कने स्त्रियां कने वेली शक्ति, वेने बस में कर लिया। दिन रा घाणी रो बैल बणाई देवे, रात रा पुरुष बणाई देवे। उण टेम रा जण कियो रे गुरु जी महाराज ने तो बस में कर लिया वे। उण टेम रा गोरखनाथ जी वटे गया, जाइने हाक करी। वटे कई हाक करी, जाग मछंदर गोरख आया, जाग मछंदर गोरख आया। तबलो बजावता। हाँ, तो ई वास्ते जण के अबे मने छुड़ावण वाळो आई गयो। तो वेणा भी बंधन वटों काट एने वापिस लाया है। उण टेम रा वे देवियां ही देवियां वटे, वटे होना री ईंट ही, होना री ईंट वे साथे लिया आया मछंदर जी। जणे वापिस लारे लारे देखी, जणे कियो इने अठे राळ दो, आ माया ने काम री कोनी। के एड़ा एड़ा तो मैं पत्थर बणाई दूं, पत्थर रा होना रा बणाई दूं इने के। तो भी वे कई है लारूं आई नी, लारूं आई जो एक तो शीतला रा रूप में आयगी, एक गोदरी रा रूप में आयगी, इने अपणे अठे अठे आई। वे आयगी देवियां। अठे आयगी ने वे दुख देवे, 5-7 बरस रा, 10 बरस रा टाबरां ने खत्म करे, मारे खत्म करे। अपणा ऋषि विधि भी बहुत जोरदार था। जण कियो रे तो मछंदर जी नाथ जी रे लारे आयगी, जण वेने बस में करी, पकड़ने बस में करी। जण वे वचन कियो के मने एक वचन देवो तो मैं इने खावणा छोड़ देऊं, बच्चा ने मारूं कोनी। जण कियो कई वचन? के एक साल रे मायने एक दिन मारा नाव रो ठंडो खावणो। वे देवी है, वो देवी है नी, हाँ, शीतला, तो उण नाव रो ठंडो ही है। इने कुमारी तो पूजा है, गधेड़ा री सवारी है, क्योंकि उण टाइम रा पकड़ी नी ऋषि मुनि और गधेड़ी माथे बैठा इने मुंडो काळो करियो और इनी बेइज्जती करी। जण कियो मैं छोड़ तो देऊं, पण मने वचन देणो पड़ी। के कई वचन? के एक दिन मारा नाव रो ठंडो खाणो, वे नाव रो ठंडो। हाँ, तो ई वास्ते महाराज केवे है कि वो नाम ऐसो जबरदस्त है, ओ भुरकी, ओ वशीकरण नाम, मछंदर के आही भुरकी, ठीकर ले उर धारी। कतर श्याम, कतर श्याम कुण हा? कार्तिक स्वामी। कुण आवे? हाँ, वेणा कने भी वो भुरकी रो भेद हो। कतर श्याम या भुरकी लेकर चारूं धात बिडारी। चारूं धात, स्थूल सूक्ष्म कारण महाकारण, इणों अलग रहेगा। इन भुरकी रा भेद ने धारण कर स्थूल सूक्ष्म कारण और महाकारण शरीर सूं अलग रह गया, विणो जन्मणो मरणो मिट गयो। ऐसो इन भुरकी रे मायने पराक्रम है। तो महाराज फरमावे है, दत्त दिगंबर भुरकी नाखी, हस्तामल के आया। हस्तामल जी महाराज, ऐसा जबरदस्त हस्तामल जी महाराज हा। हस्तामल जन्म नहीं बोलिया, बरस 12 ताही, 12 बरस तक मून धारण कर ली कि मैं राम जी रो नाम रो लेवाळी आवे, उणा मुंडागे मैं मून खोलूं। कई ऋषि मुनि आय गया, पचण लाग गया, पण वे मने मून ने नहीं खोली। और उण टेम रा मायने दत्ताधर जी महाराज जो भक्ति रो भेद जाणण वाळा हा, वे आवता ही घणी मून ने खोल दी वे। तो महाराज फरमावे है कि दत्त दिगंबर केया भुरकी, हस्तामल के आया। 12 वर्ष मून में बीता, भुरकी नाख बुलाया। ओ भुरकी रो भेद देख और हस्तामल जी महाराज ने भी मून खुलाई दी, बुलाई दिया मैंने। तो महाराज फरमावे है, आदि शंकराचार्य जी महाराज सबाऊं पहलम पूत त्रिकालदर्शी, जको भूत भविष्य वर्तमान तीनों काल री वेने सूझ जाती थी, है। तो शंकराचार्य ब्राह्मण होता, जन्म मरण की केता। दत्त दिगंबर, वेने भी कुण मिलिया? दत्त दिगंबर, यानी दत्ताधर जी महाराज मिलिया। दत्त दिगंबर भुरकी नाखी, वेद छोड़िया वेता। अरे जो वेदां रो ज्ञान हो वेणा कने जबरदस्त, जिसूं त्रिकालदर्शी रह गया, भूत भविष्य वर्तमान री केवण लाग गया, पण वो नाम री भक्ति कोनी, वो नाम री भक्ति रो भेद दियो है दत्ताधर जी महाराज। राम राम। राम। तो महाराज अनेकों अनेक संतां रो वर्णन करियो है, जो भी इन भुरकी ने धारण करी, राम जी रा नाम ने लियो है कि जन प्रहलाद पढ़ण को जाता, सिरिया दे समझाया। अरे प्रहलाद जी महाराज राक्षस कुळ रे मायने प्रगट रेवण वाळा, पैदा रेवण वाळा, उण टेम रा मायने धरती पर जोधा, हिरणाकुश धरती पर जोधा राम जी रो नाम छिपाई, उण टेम रा राम जी रो नाम नी लेवण देता। राम जी रो नाम लेता घाणी रे मायने पिलाई देता और नखां रा मायने चींपा सराई देता। उण टेम रा मायने भी उण नगरी रे मायने नाम रा लेवाळी हा। दो राम जी रा नाम रा लेवाळी हा। दो कुण कुण हा? एक तो माता सिरियादे जी और दूसरा माता कयादू, जो राक्षसी घरवाली, वा भी राम जी रो नाम लेती, पण वा छाने लेती। तो अबे 5 साल री आयु रिवी, पाठशाला में जावे और कुमारी सिरियादे जी न्यावलो बणायो, उणा मायने मिनी ब्यायगी, जण कियो रे आपां इणमें अग्नि देवां, उण दिन है ने बच्चा ने सिसकार देवां, आगा हटा देवां। जिण दिन अग्नि दीवी है, अग्नि दी उण टेम रा वेने याद नी रियो और अग्नि दे दी, चारों तरफ अग्नि फैल गई। उण टेम रा याद आई वेने, हे राम जी महाराज, इण जीवां री रक्षा करजो। उण टेम रा प्रहलाद जी उण रस्ता हूँ जा रिया हा, स्कूल जा रिया हा, जण कियो तू नाम लियो जको किणो नाम है मने बता। जण कियो अबे छिप जावां, लुक जावां तो भी मारियो है, जरा भाई नाम ने प्रगट करो। जण कियो मैं उण परमात्मा रो नाम लियो हूँ, इणा हूँ कई रही के मिनी रा बच्चा बच्ची के किण दिन खोल लियो न्यावलो, मारा आया बिना खोल नी सके, हैं? जण कियो अच्छी बात, मुकर कर दी कि इण टेम खोलूं, उण टेम रा मायने आई ने खड़ा रेगा। और वा सिरियादे जी उण राम जी राम नाम ने धारण कर, वे परमात्मा ने अरज करे कि हे राम जी महाराज, के तो इण जीवां री रक्षा करजो, नी तो मारा जीवड़ा ने भी आप ले लीजो, नी तो मने राक्षस मारे। हैं? राक्षसां रे हाथों मरणा बीचे तो आप है जो मने मारो शरीर ने नष्ट कर दीजो। उण टेम रे रक्षा करी, वे चारों ही न्याव रे मायने चारों ही बच्चा सत रे मायने खेले। बिल्कुल उण टेम रा वने प्रहलाद जी महाराज ने विश्वास आई गयो कि मारो पिता है वो झूठो है और है जको राम जी महाराज रो नाम सच्चो है। प्रहलाद जी महाराज पाठशाला रे मायने जाय, जितना भी बालक सहपाठी हा, सबां ने कियो, हाथ में पाटी लेवो और राम लिखो, हैं? राम लिखो, राम लिखो। सबां ने राम राम री धुनी कराई दी। उण टेम रा मारसा है, भोजन जीमने घरे गियोड़ा हा। एक चुगलियो हो, चुगलियो, वो छोरो जाय ने कियो कि अरे, वो प्रहलाद जी तो एड़ो नाम दिरा रियो है। आयो पाछा आई ने कई रूप धारण करिया, डरावणी कोशिश करी, पण इन नाम रे मायने इतना गरक रह गया, आ बुरकी वेने बस में कर दिया, और नाम छोड़े तो ही छूटे कोनी। जण कियो तारो मारो बाप झूठो और थे झूठा, एक सच्चो है तो राम जी महाराज रो नाम सच्चो है। इनी तरह जाय ने माता ने मालूम पड़ी, अरे पिता मारी थने, बेटा लाडू लाद गयो तो छाने खा छाने, के राम जी रो चोर बाजू में, हैं? छाने लेवूं तो राम जी रो चोर बाजू में तो मारी तो छो मारता। तो घणी कोशिश करी मारूं नी, वे मरिया गई, ऐसो राम जी रो नाम है। तो महाराज केवे है कि जन प्रहलाद पढ़न को जाता, श्रीयादे समझाया, भुरकी पड़ी तजी कुल विद्या, राम नाम लिव लाया। ई वास्ते जना उण टेम रा मायने भी और राम जी रो नाम ने प्रकट करने वाला ऐसा जबरदस्त संत रिया हा, उण टेम रा नाम ने ले ही नहीं सकता, जको भी वे प्रकट करियो। तो महाराज केवे, वो प्रहलाद जी महाराज, भुरकी में भरम्यो भारी, मात पिता गुरु पाल्यो, कर कर धेष, अरे क्रोध कर कर, और जितना भी राक्षस हा, वे सब राक्षस खत्म रहेगा। कर कर धेख खप्यो कुल सारो, ओ भुरकी घर घालियो, ऐसो आ भुरकी ओ घर घाल दियो, यानी गरक रह गया प्रहलाद जी महाराज इन भुरकी रे मायने। तो ई वास्ते ऐसो जबरदस्त वो भुरकी है, ऐसो जबरदस्त वो वशीकरण नाम है। 10,000 होता दख पुत्र, राजा दक्ष रे 10,000 पुत्र हा, 10,000 पुत्र। वेने कुण मिलिया? नारद जी महाराज मिलिया। नारद जी महाराज मिलिया ने वो राम जी रो नाम दियो। वे गया तो वन रे मायने राज काम सीखने वास्ते, पण नारद जी महाराज मिल गया और कियो है ने राम राम करो, हैं? के 10,000 होता दख पुत्र, राज काज वन आया, मेल्या मुगत मिल्या गुरु नारद, यूं भुरकी भरमाया। नारद जी महाराज मिल गया, इन भुरकी रे मायने इतना भ्रमित रह गया, इतना फिक्स रह गया, हैं? इतना मजबूत रह गया। तो महाराज केवे है, ऐसो जबरदस्त भुरकी रो भेद है और ऐसो जबरदस्त राम जी रो नाम है। राजा दक्ष ने मालूम पड़ी, अरे मैं तो इन्हें राज कार्य सिखावण वास्ते भेजिया और इन्हें सबां ने है जो मुगत रे मायने मेल दिया। नारद जी महाराज ने श्राप दियो, श्राप दियो कि जाओ 3 घंटों कटे पता नहीं ठेर सको। जण के मारे तो अहोभाग्य है, मैं ज्यादा फिरूं, एक जगह 3 घंटों पे ज्यादा ठहरूं ही कोनी, तो ज्यादा फिरूं, हैं? तो महाराज केवे है, दियो श्राप सयो ऋषि नारद भुरकी पांव पसारिया, तीन लोक में फिर फिर डारे केतई जीव उधारिया। तीन ही लोकां रा मायने इन बीज ने, भुरकी रा बीज ने वे प्रगट करियो और केतई जीवां रो उद्धार करियो। तो महाराज इन टेम रा मायने राजा जनक होम यज्ञ कर रिया हा। कई करता? होम यज्ञ करता, पुरोहित बैठा हा, अग्नि कुंड हो। देखो वे तीर्थंकरां रा मायने पराक्रम, नव जोगेश्वरां रा मायने पराक्रम, वेनो नाम सुनियो नाम, के नव जोगेश्वर आ रिया है। राजा जनक होम यज्ञ करता, कियो जोगेश्वर आवी। प्रोहित अगन मिल्या उठ सामा। देखो पराक्रम, इन नाम रो पराक्रम देखो। प्रोहित, अग्नि कुंड, सब सामा चलिया गया। विण संतां रे सामा चलिया गया। प्रोहित अगन सामा, यूं भुरकी मन भावे। इण तरह वो भुरकी विणे भी मन में भाई आ। तो महाराज अपना विचार रख रिया है सुखराम जी महाराज के दान पुण्य देता दिन बीता। राजा जनक कितो ही दान दियो, पुण्य करियो, पण बीत गया, दिन बीत गया। दान पुण्य देता दिन बीता, भगत बीज नहीं उगा। और राम जी रो नाम बिना कने कोनी हो। किना कने कोनी हो? राजा जनक कने ओ बीज मंत्र कोनी हो। नव जोगेसर भुरकी नाखी। अरे नवी जोगेसर, भगवान ऋषभदेव स्वामी रा नव पुत्र है, केवली भगवान, वे राजा जनक रा सतगुरु रिया और वो भक्ति रो भेद दियो। नव जोगेसर भुरकी नाखी, पाय ज्ञान पद पुगा। इण ज्ञान ने धारण कर और उण पद री प्राप्ति रिवी। जणे वेने कई केवे, राजा जनक विदेही, वेने विदेह ब्रह्म रो ज्ञान रह गयो। देही हूँ अलग, धुनी कठे रेवे? अलग रेवे वा अंदर रेवे? वा विदेह ब्रह्म। तो इण वास्ते वो ज्ञान राजा जनक ने हो। तो महाराज फरमावे है, वेद व्यास का सुत सुखदेवा, गृह तज वन बसाया। सुखदेव मुनि, हैं? सुखदेव मुनि, भुरकी सुण दुर्वा, आगम निगम झूठ कर जाण्यो, भुरकी तेज बधाया। दूजो जितो भी साधन हो, महाराज मने केवे, मने छोड़ दियो और एक राम जी रा नाम ने सुखदेव मुनि धारण करियो। घणा ही वेद व्यास जी रा लड़का हा, वेना कने खट क्रिया रो ज्ञान हो, जितो भी वेद, जितो भी ज्ञान हो, वटे हो, पण वे धारण कई करियो? और राम जी रा नाम री भुरकी रो भेद धारण करियो। भेद कठो मिलियो? भगवान शंकर कनो मिलियो। और बैकुंठ में गया परा एक सांस में सिवरण करियो, एक नाम रो, राम जी रा नाम रो सिवरण करियो। बैकुंठ रे मायने चलिया गया। बैकुंठ में ले गया, पार्षदां ने पूछे, मने कठे लाया? के बैकुंठ में लाया। अठे मारो जन्म मरण मिट्यो कि नी मिट्यो? के जन्म मरण तो कोनी मिट्यो। वो भक्ति रो भेद नी आ रो। एक में राम राम रटियो नी। अरे राम राम रटना भेद है। के वो भेद बताओ, के वो भेद अठे बतावण वाला कोई कोनी बैकुंठ में। पाछा बैकुंठ सूं पाछा फेरिया एक समय सुखदेव, मनवा समझ लो रे वीर, सांकड़ी सेरिया में एक दिन चलणो पहली तीर। राजा जनक ने गुरु किया, राजा जनक ने गुरु किया और भक्ति रो भेद धारण करियो। जणे राजा जनक और सुखदेव मुनि मोक्ष में पधारिया है। तो ई वास्ते महाराज फरमावे, आगम निगम झूठ कर जानियो, भुरकी तेज बधाया। अमरीष राजा बड़ भागी, राजा अमरीष बड़ा भाग्यशाली हा। सत एक व्रत नारी, भुरकी सुण दुर्वासा कोप्यो। अरे दुर्वासा मुनि ने मालूम पड़ गई, टेम रह गयो, मालूम पड़ गई कि वो राम राम कर रियो है और मैं करूं तो को नहीं करे, जणे के मैं परीक्षा लेऊं ही नहीं। तो राजा अमरीष रे अठे गया, जणे उण दिन पादणो हो, जिण तरह अपने ग्यारस वगैरह रेवे और उणो समय रेवे कि इण टेम रा इने पादणा ने खोलणो है। अब जणे महाराज कियो कि भाई मैं स्नान करने जाऊं गंगा माथे, मारा आया बिना पहल पादणो खोलेला कोनी, क्यों वेने तो टेम चुकावणी थी, टेम चुकावणी। तो वे आया, आया नहीं, आया नहीं तो वे जल रो आचमन कर लियो और उण पादणा ने खोल दियो। जणे वे क्रोध करियो, बिल्कुल जबरदस्त क्रोध करियो कि मारा आया बिना तू खोल कीकर दियो? जणे खोलियो क्यों? अब घणे ही घणे कने राम जी री भक्ति ही, जणे वे कई दुर्वासा ऋषि कई करियो, क्रोध करियो, क्रोध, परीक्षा करने आया कि राम जी री भक्ति करे, कैसी भक्ति है इना कने। तो उण टेम रा मायने रीस रे मायने आई और जटा उखेड़ी जटा, उणा मायने कटगिया नाम री राक्षसी पैदा करी और राक्षसी पैदा कर उण राजा रे लारे लगाई दी। उण टाइम रा वे राम जी महाराज ने याद करे राजा अम्बरीष। उण टाइम रा सुदर्शन चक्र बणी रक्षा रा मायने। जणा री रक्षा करण वाला सुदर्शन चक्र है। तो अबे वो सुदर्शन चक्र दुर्वासा ऋषि रे लारे लाग्यो। वा कृतिका नांव री राक्षसी पटे रहेगी। और वो सुदर्शन चक्र है दुर्वासा ऋषि रे लारे लाग्यो। तीन लोक रे मायने फिरियो, ब्रह्मा विष्णु महेश कने गया। कियो म्हारी सहाय करो, के म्हे जणा रो द्रोही है, म्हे थारी सहायता नहीं कर सकां। वे नाम रा लेवाळी है, थारी सहायता करण वाला तो वे ही है, तू वेणी शरण में जा। हैं? वापिस वेणी शरण में आया। अरे वटे उण टेम रा अम्बरीष राजा, वे भी विचार करियो, ये जन है, संत है, म्हारा कारण हूँ वो अहित नी रह जावे। वे भी एक पग रे पाण खड़ा रे ने उण राम जी महाराज ने अर्ज करी कि इन संतां री रक्षा करो। आय ने वेणी शरण में पड़िया है। देखो राम जी रो नाम ऐसो जबरदस्त है। तो तप तीरथ केता करो व्रत नेम पुन दान। अरे सुख साधन संसार में तुले न नाम समान। तप करो, तीरथ करो, व्रत करो, पण नाम रे समान कोई कोनी। बोलो राम राम।